अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वल आकिबतु लिल मुत्तकीन वस्सलातु वस्सलाम अला सय्यिदिल अंबिया अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि व अज़वाजिहि व अस्हाबिहि अजमईन अम्मा बाद फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फिल क़ुरआनिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुल ला असअलुकुम अलैहि अजरा इल्लल मवद्दत फिल कुर्बा सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम मारू मिट मली रजा सभई मूं सरदार हशर वेल हिसाब में जॾे मोहिब थींदा महदार उते लोयन वारा लख हज़ार पर मारूम जन हिकड़ो सुभान अल्लाह ॾाढियां त सुभान अल्लाह चओ दोस्त को आहे दादिला हाय हाय तो मोहिब माराए ख़ासन खलीलन के सख्तियूं सहाय इन्हीं में पुका आहे उन्हीं गाल इसरार जी नबूवत इनके घर की है विलायत इनके घर की है इमामत इनके घर की है शहादत इनके घर की है बेशक बेशक गुनहगारों न घबराओ शफाअत इनके घर की है बरोज़ महशर गुनहगारों को बख्शवाना ये आदत इनके घर की है बेशक हाँ सही सुभान अल्लाह बेशक हमदई सलवात खां बाद काबिले तकरीम मेहमान जी वकार सदर महफिल पीरे तरीक़त रहबरे शरीयत क़िबला साईं अलहाज पीर सैयद इमरान अली शाह जिलानी कादरी दामत बरकातुहुल आलिया सुभान अल्लाह सुभान अल्लाह
अजो की हिन बाबरकत प्रोग्राम जा मेहमान खास सादात किराम व उलमाए किराम व हुफाज किराम ऐं मुझा प्यारा बुजुर्गो दोस्तों भाई अल्हम्दुलिल्लाह हालानी जे आशकन साईं मौलवी मोहम्मद अमीन गाड़ी मदज़िल आली जे निगरानी में अजो को ही बाबरकत प्रोग्राम शहदाए करबला रिदवानुल्लाह ताला अलैहि मजमईन जी याद में रखियो आ। हाय हाय बेशक हर साल जियां मुकर्रर तारीख ते दुआ की आयूं रब करीम असांजे इन्हनि आशिकनि जो ही प्रोग्राम करबला जे शहीदन जी दरबार में कबूल ऐं मंजूर फरमाए। आमीन आमीन अल्लाह से अवां के अवां जे शहर के आबाद ऐं शाद रखे। दोस्तों रोड जे खराबी जे करे कुछ देर थी वई आहे। अवां समूरी जमात खां माज़रत ख्वाहियूं। दोस्तों हाने टाइम भी काफ़ी थी चुको आहे। जजो टाइम अवां जो कोन वठबो। मूसां गॾिजी हिक भेरो अहिड़ी सलवात सगोरी झूंगारियो जेका सलात हिन अज़ीम शान प्रोग्राम जो सीगार बंदी पवे। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। कुल्ला असअलुकुम अलैहि अजरन इल्लल मवद्दत फिल कुर्बा। अल्लाह ताला जी ज़ात में बरकत पंहिंजे महबूब करीम खे इरशाद फरमायो सुन जेका तो मोमिनन मुसलमानन खे तबलीग कई आ जेको अवां जे दर तां उन्हनि खे मिलियो आ। इन मामले में अवां उन्हनि खां का उजरत न घुरो का शय न घुरो। हाँ इन्हनि खां हिकिड़ो ई सवाल कयो त जेकॾहिं अवां खे एहसास आ त महबूब जे दर तां तव्हां खे सभु कुझु मिलियो आ त मां बदले में सिर्फ़ पंहिंजे क़रीबनि जी मोहब्बत थो घुरां। सुभान अल्लाह बेशक सुभान अल्लाह। शान नुज़ूल ही आ त अल्लाह जे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ऐलान नबूवत खां अॻु में दुनिया जो अहिड़ो हाल हो ऐं ज़ुल्म जी इंतहा हुई। ॿिया गुनाह त पंहिंजी जाइ ते पर पंहिंजूं नियाणियूं ज़िंदा ज़िंदा खॾा खणी उन में पुरीदा। उन्हनि जे दामन कूकनि ते उन्हनि खे को रहम तरस न ईंदो। ॿिया त अञा वॾा गुनाह। अहिड़े दौर में जंहिं दौर में माउ पीउ जी इज्जत कान रही हुई वॾे नंढे जो साञा अदब हया कोन रहियो। मुझा प्यारा दोस्तों बुजुर्गो हर घर जो नौ मसनवी खुदा हूंदो हुयो। अहिड़े दौर में असांजे प्यारे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐलान नबूवत फरमायो या अय्युहन्नास क़ूलू ला इलाहा इल्लल्लाह तुफ़्लिहू। ऐ इंसानो अचो अचो मां अल्लाह जो आखिरी नबी आया।
अवा कलमो पढ़ो दीन में दाखिल छो तमाम के बिनी जहान जी कामयाबी वठी ॾियो। सुभान अल्लाह। साईं अल्लाह ने नबूवत फरमायो ऐलान कयाऊं हलो हलो रे मोमिन बेड़ो त्यार आहे बेड़े हलाइण वारो मिठो मदनी आहे। मता निंड नशे में वञई वक़्तो सारो बेड़ो भरियो बीठो जो छुटण वारो पोए पातणीअ ते कम यार नाहे हलो हलो रे मोमिन बेड़ो अल्लाह जे महबूब ऐलान फरमायो पो जन के नसीब में ईमान लिखल हुयो उन कलमो पढ़ियो दायरे इस्लाम में दाखिल थिया मुझे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सोबत में ईंदा वया मोहब्बत में ईंदा वया उन्हनि खे रंग लगंदा विया उन्हनि में तब्दीली ईंदी वई इनकलाब अची वयो। एक अरब के आदमी ने बोल बाला कर दिया खाक के जर्रों को हमदो शे सुरैया कर दिया। खुद न थे जो राह पर औरों के हादी बन गए क्या शान थी कि जिसने मुर्दों को मसीहा कर दिया। मुश्किल थे रास्ते आसान हो गए दुश्मन भी देख कर हैरान हो गए। दुनिया में जब रखा मेरे मुस्तफा ने कदम तो पत्थर भी कलमा पढ़ के मुसलमान हो गए। बेटा ऐसा फरमाई दुआ तगंद जनी जे गोद में पाबोड़ा पोशाक उन्हनि जी ओताक अज राजा रही आयो। उन्हनि में इनकलाब आयो जेके मां पी जी इज्जत न कंदा वे पी मां के पेरे पवण लगा जेके न्याणियूं जिंदा खला खुनी उनमें पूरी दहा वे पंहिंजे न्याणियुनि खे पंहिंजे कुलनि ते सवार करे बाजार शहर घुमाईंदा। उन्हनि में रहम एतिरो आयो जो केवल पई हलंदी ज़मीन सां त उन खां बि पासो करे गुज़रंदा मतां उहा पेरन हेठां अची चीपाट जी न वञे। रहम दिली अची वई उन्हनि में मुंहिंजा प्यारा अखलाक अची वियो शऊर अची वियो। हिकु ॾियारे पाण में सलाह कयऊं त दोस्तो अॻे पाण ईअं कोन हुयासीं जीअं हाणे आहियूं या इहो कमाल असांजो न आहे कमाल आमिना जे लाल जो आहे। हाणे पाण जहिड़ो पंहिंजो हाल आहे जहिड़ो हाल हबीबा तहिड़ो पेश पिरियां हली अल्लाह जे महबूब जे दरबार में को सोन ज़रो खणी हले को चांदी खणी हले को उठ जो गोरो वठी हले को बकरी बकर वठी हले साईं वटि हली पेश पऊं था त सोना तो असां खे रंग लाए छॾिया तो असां में वॾी तब्दीली इनकलाब आंदो आहे। हाणे असां वटि बदिले में का शइ कान्हे का ग़रीब आहियूं मिसकीन आहियूं जहिड़ो हाल आहे
अवां जा आशिक हज़ारियूं सुभान अल्लाह साईं असांजी यारी कबूल पैशला असल खाया अवां जी बानी असल खाया अवां जी बानी ये बंदी बेकारी ये बंदी बेकारी कबूल पैशल अवां जा आशिक हज़ारियां अवां जा आशिक हज़ारियां उदास अखड़ियल सवा तो सोहना अञा त कहीं ॾे ॾिठो ई नाहे झुरे झिजे पई अवां जी सिक में ये दिल वीचारी कबूल पैशल अवां जा आशिक हज़ारियां साईं असांजी यारी कबूल पैशल अवां जा आशिक हज़ार आहिनि नसीब हिन जमायत जा सुन हुसैन आहिनि अवां जे हथ में बेशक बेशक नसीब हिन जमायत जा हबीब आहिनि अवां जे हथ में बणियो कनीज़क अवां जे दर जी दिया बुहारी कबूल पैशल अवां जा आशिक हज़ार आहिनि असांजी यारी कबूल पैशल असल खाया अवां जी बानी असल खाया अवां जी बानी दोस्तों साईं करीम वटि पेश पिया नज़राना खणी आया सोने महबूब वटि अल्लाह जे महबूब खे अर्ज़ कयो सोना तव्हां असां ते थोरा करे छॾिया असां खे रंग लाए छॾिया थोरा ने मथे थोरा मुंह ते मारू वड़न जा थर में वारी थोरी तंहिंखां घनेरा पो भलायूं ॿिया फेरा मां घणी घणी दुस केतिरा हाणे जहिड़ो हाल हबीबा जहिड़ो पेश प्रिया असां पंहिंजा नज़राना खणी आया आहियूं अल्लाह जे महबूब मथे निहारियो अल्लाह पाक फरमायो इन्ना आतोइना कल कौसर मुझा महबूब करीम असां के सब कुछ अता फरमायो आ कौसर अता फरमायो आ इन्हनि गरीबन खां ये नजराना न वठजो हाँ अवां जे दरवाजे ते आयाल व अम्मा साइल फला तनहर अवां जे दरवाजे जो उसूल आ त कंहिंखे खाली न मोटायो जे अवां जे दरवाजे ते ये नजराना खणी आयाल त हाणे नजराना न ॿियो सवाल कयो इन्हनि खे चओ जेकॾहिं अवां खे एहसास आ त मां मदीने जे मीर जे दर तां तव्हां खे सभु कुझु मिलियो आ जे तव्हां मञो था त मुहम्मद जे दर तां ही सभु कुझु मिलियो आ कसम आ खुदा जो खुदा खुद मिलियो आ जे तव्हां मञो था त पोइ आऊं तव्हां खां माल धन धरावत कोन थो घुरां इल्लल मवद्दत फिल कुर्बा तव्हां मुझे करीबन सां मोहब्बत कयो प्यारा मुसलमान भाइरो हज़रत अब्दुल्ला बिन अब्बास जे सब खां अॻु में क़ुरान जो तफ़सीर तक़रीब केरल मुझा प्यारा साईं फरमाए तो
त जेके साईं के ज्यादा करीब वे मुझा प्यारा हजरत मौला अली शेर खुदा अलैहिस्सलाम बे नंबर ते अम्मा खातून जन्नत सलामुल्लाह अलैहा हसनैन करीमैन ये जोर पंहिंजे महबूब खे वेझड़ा हुआ। हाणे अॼु जेका महफ़िल आहे उहा पंजतन पाक जी शान में आहे, पर टाइम के मद्देनज़र रखंदे ख़ास तौर ते हज़रत इमाम हुसैन अल्लाह जे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यो सवाल कयो पंहिंजी उम्मत खां क़यामत ताईं अचण वारन खां। अल्लाह जे महबूब फरमायो जे कॾहिं तव्हां मुंहिंजी मोहब्बत था चाहियो त मुंहिंजे अहल बैत सां मुंहिंजे घराने सां मोहब्बत कयो। ऐं अल्लाह जे महबूब खुशखबरी फरमाई फरमाइन मम्मात अला हुब्बे आले मोहम्मद मात मोमिना जेको शरई दायरे में रही मुझे आल बैत सां मोहब्बत कंदो उन जो खात्मो रब करीम ईमान ते फरमाईंदो। व मम्मात अला हुब्बे आले मोहम्मद मात शहीदा जेको आल बैत सां मोहब्बत कंदो अल्लाह जे महबूब फरमायो भले तुबई मौत मरी वञे बिस्तरे ते मौत अची वञेस पर क़यामत जे ॾियारे शहीदन सां गॾु उथंदो। सुभान अल्लाह। पर हाणे समझो त हिन वक्त असल अहल बैत असां में मौजूद त हाणे असां जे लाइ कहिड़ो तरीक़ो आहे असां उन सां मोहब्बत कीअं कयूं वो तरीक़ो साईं करीमन ॿुधायो। हिक भेरो अल्लाह जे हबीब फरमायो अन्नज़रु इला वजहि अलीन इबादा हैदर इकरार जो चेहरो ॾिसण बि अल्लाह जी इबादत आहे। हिक पासे मस्जिद में को नफल पढ़े ॿिए पासे मौला अली साईं जो चेहरो थिके ॻाल्हि साॻी तॾहिं किन ग़ुलामनि अर्ज़ कयो साईं पोइ हालानी जा मुसलमान जॾहिं ईंदा पोइ मौला अली साईं उन्हनि में त कोन हूंदो मौजूद पोइ उहे अगरि इहो सवाब कमाइण चाहिनि त उनजो तरीक़ो छा आहे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। अल्लाह जे महबूब फरमायो हालानी वारा हालानी जो नालो आऊं तो वठा मुतलकन मुंहिंजा प्यारा दोस्तो जेका बि दुनिया वा जेका इस्लामी दुनिया है उन्हनि जे लाइ अल्लाह जे महबूब फरमायो ज़िक्रो अलीन इबादा यानी जेके हजरत अली साईं नारे हैदरी अली नारा लगाता